नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। ते साथियो, प्रोग्राम शुरू करने आं। अज्ज पैह्ला मुद्दा ऐ तवी दा। तवी दे बिच गंदे नाले जेह्ड़े पवा दे न, ओह्दी बजह कन्नै लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत। इक ते सूर्यपुत्री तवी ऐ, तो शैह्र दे गंदे नाले कैह्ली डाइवर्ट कीते दे न? हालांकि स्मार्ट सिटी आह्ले आखदे न कोई नाला निं ऐ, लेकिन एह् वीडियो जेह्ड़े न, एह् दसदे न, एह् राजेंद्र नगर कैनाल रोड दे न, कि सारा गंद तवी दे बिच पवा दा। एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ, एह् विकास गुप्ता होरें सानू वीडियो भेजे और ओह् आखा दे न कि जिसलै हाड़ आया ना, इंदे जगह पानी वापस आंदा ते पूरा पूरा इलाके डुबदे न। फिर जि'यां पिछले साल 26 अगस्त गी एह् पूरा इलाका डुब्बी गेआ, मते सारी तबाही होई, लोकें दा बड़ा नुकसान होया। तवी स्वच्छ बनानी ऐ, ओह्दे च गंदे नालें दा पानी नेईं जाना चाहिदा। और इ'नें एह् मुहिम शुरू कीती ऐ, वीडियो सानू भेजे न कि आखदे न कि नेईं हैन, एह् नाले कुत्थुं आवा दे न, एह् गंदा पानी तवी च जेह्ड़े वीडियो न, एह् पूरी डिटेल च बी दस्सा दे न, एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह्दे पर संज्ञान लैना पौग। जेह्ड़े तवी बचाओ कमेटी ऐ, जेह्ड़े तवी पर आरतियां करदे न, जेह्ड़े तवी दे नाम पर बड्डे बड्डे संगठन बने दे न, उ'नेंगी अग्गें औने पौग, सरकार पर दबाऽ बनाना पौग। और जेह्ड़ा स्मार्ट सिटी प्रोजेक्ट ऐ, इ'नेंगी पुच्छना पौग कि तुस ते दावे करदे ओ कि गंदा नाला तवी च कोई निं जा दा, ओह् बाईपास कीते दे न सारे, ते एह् पानी जेह्ड़ा नाले दा, एह् कुत्थुआं आ दा? एह् राजेंद्र नगर कैनाल रोड दा वीडियो न, जेह्ड़े विकास गुप्ता होरें भेजे दे न। ओह् बकायदा जिसलै वीडियो बनाए दा, फोटो खिच्चे दे न, ओह्दे थल्लै लोकेशन, टाइम सब लखोए दा। इसी कोई निं नकारी सकदा। एह्दे पर बी कोई जवाब देना बनदा ऐ। एह् वीडियो दिक्खो तुस पैह्ले, फिर एह्दे बाद तुस एह्दे पर कमेंट करेओ ते लाइक करेओ ते शेयर करेओ। ये देखिए, ये नाला तवी में फेंका हुआ है, जो स्टेडियम के साथ आता है, स्टेडियम के पीछे से आता है। ये देखो, ये सीधा नाला तवी में है। ये कौन सी इंटरसेप्टर ड्रेन लगी हुई है? ये कह रहे हैं कि नालों का पानी उधर जा रहा है। ये सारा क्लेम इनका झूठा है। इन्होंने एनजीटी में भी फॉल्स एफिडेविट फाइल किया हुआ है, म्यूनसिपैलिटी में भी, वो सभी ने। ये देखो, कितनी गंदगी फैलाई हुई है तवी में। अभी ये केस एनजीटी में भी अगस्त में लगा हुआ है। ये देखिए, ये देखिए, नाले का पानी तवी में किस तरीके से प्रदूषण कर रहा है। ये देखिए, ये देखिए, ये देखिए। अभी वो देखिए, सामने सूर्यपुत्री की आरती होती है। क्या आरती इस नाले की, इन नालों की करते हैं या सूर्यपुत्री रिवर की करते हैं, तवी की करते हैं? बहुत ही शर्मनाक वाक़या है। इन्हीं नालों की वजह से, इन्हीं नालों की वजह से जब तवी का पानी चढ़ता है तो ये राजेंद्र नगर मोहल्ला, लाजपत नगर मोहल्ला, न्यू कंपनी बाग, कंपनी बाग, जीजीएम साइंस कॉलेज जो कि डिक्लेयर्ड हेरिटेज है, एसपीएमआर कॉलेज जिसको कॉमर्स कॉलेज बोलते हैं, जेकेसीए, IIM institute, old university, government quarters, fisheries department, जेकेसीए और जितना भी यहाँ का जितना भी एरिया है, लाजपत नगर, ये जितना भी एरिया है, ये सारा का सारा पानी में डूब जाता है। लोगों का करोड़ करोड़ों रुपए का नुकसान होता है, लेकिन इन नालों को तवी में गिरने से ये बंद नहीं कर रहे हैं। और आरटीआई में इंफॉर्मेशन देते हैं कि ये फ्लड चैनल इन्होंने बनाया हुआ है कि जो सिटी का पानी जो आएगा वो इधर फेंकेंगे। इनको जम्मू स्मार्ट सिटी वालों को इतनी शर्म नहीं है, इतनी समझ नहीं है कि अगर पानी का लेवल तवी का बढ़ेगा तो जहाँ से हाई प्रेशर होगा तो वहाँ से पानी अंदर की तरफ जाएगा या दूसरी तरफ से जो सिटी वाला पानी इधर जाएगा। दूआ मसला बिश्नाह दा। बिश्नाह वार्ड नंबर 9, सिरास स्कूल, जेह्ड़ा जोगेश जंडेआल हुंदा स्कूल ऐ, ओह्दे सामनै ऑनरेरी कैप्टन पुरुषोत्तम शर्मा हुंदा घर ऐ। ओह्दे बाह्र नाला हा, उस नाले दे बिच बुरी हालत होई दी, बरखा आवै, गंद पेदा। एह् मुद्दा असें चुक्केआ विधायक राजीव भगत अग्गें ते ईओ रंगीता शर्मा होर, इं'दे कन्नै गल्ल कीती। बकायदा उ'नें अपनियां टीमां भेजियां। और अज्ज इक पराना वीडियो दिक्खो, जिसलै बरखा ब'री दी केह् हालत होए दा, ते दूआ वीडियो दिक्खो तुस, जेसीबी मशीनां लाइयै म्युनिसिपैलिटी दी टीम जेह्ड़ी बिश्नाह दी ऐ, जेह्ड़ी उत्थूं दियां ईओ न, कार्यकारी अधिकारी, उं'दी पूरी टीम ने एह् पूरा नाला जेह्ड़ा ऐ साफ कीता ऐ। एह् वीडियो तुस उत्थूं दे दिक्खी सकदे ओ। ते त्रीया मुद्दा अरनिये दा, अरनिये गरोड नाला जिसी आखदे न, कूल मोड़ दे कोल। पिछले साल इक बस पुला परा डिग्गी पेई, इस गरोड दा उप्पर जेह्ड़ा पुल बने दा। उल्ले सारे विधायक बिश्नाह, सुचेतगढ़, आरएसपुरा, क्योंकि एह् त्रौनें गी एरिया टच करदा, सारे किट्ठे होए। एसडीएम, डीसी मैडम होंदियां हियां उसलै, ओह् बी सारे लोक पुज्जे। ऐ जी, ठेकेदार ब्लैकलिस्ट कर देओ जिसी कम्म दित्ते दा, कम्म ठीक नहीं होया, टैमा दा नहीं कीता, ब्लैकलिस्ट होई। फिर नमां ठेकेदार आया, उन्न कम्म शुरू कीता, ओह् बी कम्म बंद करियै चली गेआ। ढेर लग्गे दे न उत्थै, समान पेदा सब कुछ। गड्डियां डाइवर्ट कीतियां हां बड्डियां थल्ले आ, ते जिसलै हून बरसात परतियै आई, ते जे कुतै पानी ज्यादा आया ते दोए गे, जे डाइवर्शन आह्ला एरिया ते कन्नै मेन पुल आह्ला, ते कनैक्टिविटी खत्म बार्डर कन्नै अरनिये आह्लें दी। ते एह्दी अपील उत्थूं दा स्थानीय निवासी न जेह्ड़े, अशोक होर, उ'नें कीती दी ऐ कि विधायक साहब राजीव भगत जी, बाकी होर बाकी जेह्ड़े विधायक न एडजाइनिंग, सुचेतगढ़ दे घारू राम होर, आरएसपुरा गांधीनगर आह्ले नरेंद्र सिंह होर, एह् थोह्ड़ा संज्ञान लैन। इत्थै तरीके कन्नै इक अच्छा पुल बनाया जा ताकि आवाजाही ठीक रवै, कनैक्ट नेईं टुट्टे। बरसात आई ऐ, कम्म नेईं शुरू होया, ठेकेदार पैह्ला ते ब्लैकलिस्ट हा, दूआ बी कम्म छड्डियै चली गेदा। ओह्दे बारे च बी ध्यान देने दी जरूरत ऐ। एह् वीडियो दिक्खो तुस, उत्थूं दा अशोक होरें भेजे दा ऐ। एह् पुलें दी हालत दिक्खी सकदे ओ, केह् होआ दी ऐ उत्थै। कम्म लग्गे दा, लाइट फंक्शन करनी। ओह्दे बाद च खंदवाल, एह् मडाल फलाएं तवियें पर आरएसपुरा दे जेह्ड़े विधायक न नरेंद्र सिंह, उं'दे च एरिया पौंदा ऐ। उत्थै नैह्रें दी सफाई दी हालत दिक्खो केह् ऐ। लोक अपने कोला पैसे पाइयै चार ते हून नैह्रां कड्ढा दे न, क्योंकि पानी हून लाब लानी ऐ, खेतरें च पानी पजाना। और ओह् बंदे करला दे न, मारे सुनदा कोई निं। मते बारी आखी ओड़ेआ इरीगेशन डिपार्टमेंट गी, नैह्रें आह्ला डिपार्टमेंट ते सुनदा गै निं। एडवाइजरियां जरूर कढदा, नैह्रें दी सफाई निं करदा, सूए दी सफाई निं होंदी। ते नैह्रें दी हालत दिक्खो, ते एह् लोक बेचारे आपूं साफ करा दे न। और केह् डिटेल देआ दे न, तुस एह् बी वीडियो दिक्खी सकदे ओ। सर, अस आखना चाह्न्ने आं कि साढ़ी नैह्रां निं निकलियां सर, गौरमैंट पता निं केह् करा दी ऐ। अस आपूं लग्गे दे आं सर, दिक्खो साढ़ी हालत। लोकें दे ग्राएं दे बिच लैबां लग्गी गेइयां, सानूं कदूं लागे सर? अस इरीगेशन दफ्तर बी गे सर, और अपने बीजेपी दे जेह्ड़े एमएलए, केह् नांऽ सर उं'दा? नरेंद्र सिंह। नरेंद्र सिंह हुंदे कोल बी गे सर, कोई सुनवाई निं होई सर। एह् रेही गेआ, हून असें आपूं सारे पैसे कट्ठे कीते न, 500-500, 1000-1000 रपेआ पाइयै, ते सर अस अपनी नैह्रां कढा दे आं। कोई नैह्र निं साढ़ी निकली अज्ज धोड़ी, नेईं कोई साढ़ा इत्थै औंदा ऐ कोई चंगा बुरा। बत्ती जेह्ड़ी औंदी ओह् बी 10 मिंट आंदी ऐ, ओह्दे बाद च ओह् बी निं आंदी। इक बारी इक दूसरे ने पनीरी लाई ते ओह् सुक्की जंदी ऐ। 5 मिंट पानी लांदे ते ओह् अगला सुक्की जंदा, बत्ती सुक्की जंदी ऐ। बहुत मुश्कल ऐ मतलब। केह् आखना चांह्दे ओ, अपने जेह्ड़े थुआढ़े एमएलए तुसें जिताइयै भेजे दे न इत्थूं, केह् आखदे ओ? कोई महाराज साढ़े अल्ल निं दिखदा, कोई निं साढ़े अल्ल दिक्खा दा। दिक्खो ना, आना चाहिदा, जिसलै वोट पाने न उसलै सारे आई जंदे न। ते इद्धर चलो उद्धर। एमएलए साहब कन्नै गल्लबात होई ऐ थुआढ़ी? हां जी, ओह् बी आखा दा अपना टाइम निं ऐ। हत्थ खड़े करियै। हां, अपने कड्ढो जी। ओह्दे बाद च पानी दी कमी, पीने दे पानी दी कमी, हर घर जल, हर घर नल, जल जीवन मिशन, सब फेल। एह् इक वीडियो आए दा साढ़े कोल, श्याम लाल शर्मा होरें भेजे दा ऐ। एह् वीडियो ऐ पंचायत बासपुर, विधान सभा सुचेतगढ़ तसील, जित्थूं दे घारू राम भगत होर एमएलए। ओह् आखा दे न कि जल जीवन मिशन कैह्दे कन्नै इत्थै? मोटर लाओ, पानी गै निं औंदा। पाइपां बिछाई दियां न केईं चिरै दियां, पानी गै निं जारी कीता। और किन्ने दिनें दा पानी गै निं पुज्जेआ उत्थै लोकें गी। और लोक परेशान न पीने दे पानी दी किल्लत ऐ, क्योंकि डंगरें गी बी पानी घर इ'यै पिलाना, अपने घरै दे होर बी मते सारे कम्म न, पीने आस्तै बी इ'यै पानी इस्तेमाल होना। ते फिर कैह्दा जे जे एम मिशन ऐ? एह्दे पर विधायक साहब गी संज्ञान लैना चाहिदा। एह् बीडीओ श्याम लाल होरें भेजे दा, तुस सुनी सकदे ओ। ओह् बी अपील इ'यै करा दे न कि साढ़े बारे च किश सोचेआ जा। पवन जी, में बोला दा श्याम लाल शर्मा, पिंड घोपड़बासी तों। अज्ज जल जीवन मिशन दा तुसें असलियत दस्सिए, जेह्ड़ा इत्थै टूटियां लग्गी दियां, जेह्ड़े नलके लग्गे दे न, अज्ज तक पानी निं आया। 2 साल, 1.5, 1.75 साल होई गे न, पैपां बिछी दियां, कोई पानी निं, कोई कक्ख निं। सिर्फ पैसा खर्चा कीता इ'नें, 5 करोड़ 60 लक्ख रपेआ लग्गा हा पंचैत बासपुर बिच। एह्दे पंजें छें पिंडें बिच इ'नें पैपां बिछाइयां और अज्ज तक पानी निं आया। और इसलै साढ़े नलकें दा एह् हाल ऐ, नलकें च बी पानी सुक्की गेदा ते बुरा हाल ऐ पानी दा। जनाब, साढ़ी खबर लाओ। और एह् जेह्ड़ा जावेद राणा सुत्ता दा नैशनल कांफ्रेंस दा, और जेह्ड़े साढ़े एमएलए जित्ते दे न, उ'नेंगी बी रिक्वैस्ट करांगे अस कि थोह्ड़ा जेहा पानी बास्तै बोलो। सैक्रेटेरिएट बिच ते पानी मिली जंदा ऐ, बोतलां मिली जंदियां पीने बास्तै। और जनता दा बुरा हाल ऐ इसलै गर्मी बिच। इक बत्ती निं आवा दी, दूआ जेह्ड़ी बत्ती औंदी ऐ, जिसलै नलके च मोटरां चलाओ ते मोटरें च पानी गै निं औंदा ऐ। फिर में तुसेंगी मोटर चलाइयै हुनै दस्सना, दिक्खेओ किन्ना गै पानी आवा दा। एह् में मोटर लगा जे आन करन, एह् हून दिक्खेओ पानी किन्ना आया। एह् लगा में मोटर, बाल्टी रक्खी ऐ, एह् दिक्खो पानी। इद्धरों बंद करी ओड़ेआ में, एह् पैह्लें इद्धर खोह्लेआ, इद्धरों बंद करी ओड़ेआ, उप्पर पानी निं गेआ। एह् खोह्लेआ जी, एह् दिक्खो, एह् किन्ना पानी आवा दा। एह् बाल्टी भरोची गेई ऐ। एह् दिक्खो जावेद राणा साहब, उप्पर बी पानी दिक्खो, उ'नें बी सैक्रेटेरिएट, गौरमैंट दे, पब्लिक दे टैक्स दा पैसा खा दे मजे कन्नै। लोकें दा बी ध्यान रक्खो, ना बत्ती ना पानी, और रब्ब बी निगेहबान ऐ। बारश बी निं होआ दी ते नैह्रें च पानी बी निं आवा दा। ते जिमींदारें तुसेंगी धाऽ मारनी ऐ, कुत्थै जाना जिमींदार? पैंच दी सरकार बिल्कुल फेल ऐ। और असें अपने एमएलए साहब गी बी आखने आं, ध्यान रक्खो महाराज, पानी दा निं ऐ नलकें च। इ'यां जोड़ी जोड़ियै पानी, इन्ना पानी औना ऐ साढ़े पासै, बार्डर आह्लें पासै पानी गै निं। जै हिंद, जै भारत। ओह्दे बाद च इक मुद्दा होर ऐ, एह् ऐ भलवाल ब्राह्मणा। एह् मुद्दा निं ऐ, इक जन अभियान ऐ, जेह्ड़ा नशा मुक्त अभियान दे तैह्त मते सारे संगठन, एनजीओ कम्म करा दियां न। भलवाल ब्राह्मणा च महिला सशक्तिकरण, इक जैन महिला सशक्तिकरण जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, ओह्दे च नशा मुक्त अभियान दे तैह्त महिलाएं बी हिस्सा लै दियां न। ग्राएं पिंडें बिच जागतें गी सुधारने आस्तै जनानियें दा बड़ा बड्डा रोल होंदा। अगर जनानियें गी नशा मुक्त अभियान दे बारे च जागरूक कीता जा, ओह् तुं'दे कन्नै चली पौन ते घरें दे, ग्राएं पिंडें च बच्चें गी मता सारा फर्क पेई सकदा। एह् वीडियो साढ़े उत्थूं आए दा ऐ, तुस दिक्खी सकदे ओ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी करेओ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड।